हिमाचल प्रदेश म सीएम बघेल ल स्टार प्रचारक बनाए जाए म भाजपा कसिस तंज। पूर्व मंत्री अजय चंद्राकर कहिस, सीएम भूपेश हमार बर हे शुभंकर, जिहां-जिहां चुनाव म भूमिका निभाए हे, ओखर से भाजपा ल होए फायदा। चुनाव लड़वाना अउ कांग्रेस के पालन पोषण करना सरकार के हे काम। छत्तीसगढ़ियावाद के घमासान के बाद अब छत्तीसगढ़ महतारी के प्रतिमा ऊपर भाजपा उठाइस सवाल। अजय चंद्राकर कहिस, छत्तीसगढ़ महतारी के मूर्ति कइसे हो, ये तय करना सीएम होथे कौन? सरकार जेन प्रतिमा बनवाए हे, ओमा दू हाथ अउ हथियार हे अलग-अलग। सरकार कोन आधार म करे हे चयन? भाजपा के पूर्व मंत्री अजय चंद्राकर के बयान ऊपर कांग्रेस दिहिस तीखा जवाब। कांग्रेस संचार विभाग अध्यक्ष सुशील आनंद शुक्ला अजय ला लंपट नेता बतात कहिस, मुख्यमंत्री भूपेश बघेल के आगू नइ टिकय भाजपा के कोई भी नेता। एखर ले भाजपा नेता ढोल पीटे अउ गाल बजाए के करथे काम। वर्ष 2013 म छत्तीसगढ़ म होए विधानसभा चुनाव म दुर्ग अहिवारा विधानसभा ले कांग्रेस के पूर्व प्रत्याशी अउ वरिष्ठ नेता अशोक कुमार डोंगरे ल धोखाधड़ी मामला म महाराष्ट्र पुलिस करिस गिरफ्तार। अशोक ऊपर महाराष्ट्र म दर्ज लाखों के धोखाधड़ी के मामला म हे मुख्य आरोपी। महाराष्ट्र म दर्ज लाखों के धोखाधड़ी के मामला म हे मुख्य आरोपी, जेन लंबा समय ले रहिस फरार। रायपुर टिकरापारा थाना क्षेत्र म महिला लेडी डॉन के आतंक के आइस मामला। काम म जावत महिला के लेडी डॉन ह घसीट-घसीट के करिस पिटाई। आरोपी के बेटा घलो पीड़िता ऊपर चाकू ले करिस हमला। आरोपी महिला के साथ पांच-छह साथी महिला भी रहिस शामिल। गरियाबंद म जनपद सीईओ डिप्टी कलेक्टर करुण डहरिया ल 20,000 रिश्वत लेवत रंगे हाथ एसीबी ह करिस गिरफ्तार। बोरवेल के बिल पास कराए के एवज म रिश्वत लेहे के दौरान करे गइस कार्रवाई। जनपद सदस्य शफीक खान के शिकायत म होइस कार्रवाई। गरियाबंद म डिप्टी कलेक्टर के गिरफ्तारी के बाद बिलासपुर म वन अफसर ल करे गइस गिरफ्तार। गजेंद्र गौतम सीसीएफ उड़नदस्ता म हे, जेला रिश्वतखोरी के मामला ऑडियो वायरल होए के बाद एसीबी ईओडब्ल्यू के टीम करिस गिरफ्तार। लाइसेंस नवीनीकरण बर दुकानदार ले मांगे रहिस 50,000 रुपया। आरंग नयापारा रोड म रेलवे क्रॉसिंग करना जानलेवा साबित होवत मोड़ म महासमुंद बर निकले ग्राम भिलाई स्थित सीआरपीएफ के बस अउ ट्रक म होइस जबरदस्त टक्कर। केबिन म फंसे बस चालक ल पुलिस अउ सीआरपीएफ के जवान घंटों मशक्कत के बाद निकालिन बाहिर। सक्ती जिला के फागूराम चौकी क्षेत्र म कुलबा ग्राम पंचायत सचिव योगेश्वर डनसेना के साथ होइस मारपीट। सरकारी जमीन नाप के घर लहुटत बेरा सचिव ल गांव के ही 15 ले 20 लोगन मिल के करिन पिटाई। आरोपी मन के खिलाफ केस दर्ज।